శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం గణానాం త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాం ఉపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణస్పతాన శృण्वन्नोतिभिः सेदसादनं प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाचिनीवते दीनामभित्रयवतो गणेशाय नमः. सरस्वत्यै नमः. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम मेधा देवी दुषमाणानात् विश्वाची भद्रासुमनस्य माना त्वया दुष्टानुदमाना दुरुक्तान् बृहद्वधेम विदते सुवीराः त्वया दुष्टऋषिर्भवति देभित्वया ब्रह्मा गतश्रेरुदत्वया त्वया दुष्टश्चित्रं विन्धते वशुसानो जुषस्वत्रभिणो न मेदे मेधाम इन्द्रो दधातु मेधां देवी सरस्वते मेधां अश्विना भुभावा दत्तां पुष्करस्रजाम् अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु जयन्मनः दैवीं मेधा सरस्वती सामां मेधा सुरभिर्दुषतागु स्वाहा आमां मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णां जगति जगम्याम् ऊर्जस्वती वयसा पिन्वमाना सामां मेधा सुप्रतीकादुषन्तां मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो ब्राजो ददातु हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात्. ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणहम् अश्वपूर्वां व्रतमध्यामस्ति नाथ प्रभूतिनीं श्रियं देवी मुहुह्वये श्रीर्मा देवी जुषतां तां सोऽस्मितां हिरण्यप्राकारां मात्रां धरन्तीं तृप्तां दर्पयन्ते पद्मे स्थितां पद्मवर्णां दामिवो पद्मये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्ते लोके देवजुष्टामुतारां तां पत्नीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मानश्च तां वृणे आदित्यवर्णे तमसो जातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तमायान्तराख्या अलक्ष्मीः उपैतुमां देवसः कीर्तिश्च मणिना सह प्रातर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमिद्धं ददातु मे श्रुतिभासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्ध्यं च सर्वान्युन्नुत मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिवो पद्मये श्रियं मनसः काममागोदं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नश्च महिषीर्षयतां यतः कर्दमेन प्रजाभूता महि सम्भवकर्तमां प्रियं वासय मे कुले मातरं बद्धमालिनीम् आपश्रुतन्तु सिग्धानि चक्लत्वसमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां बद्धमालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह आर्द्रां यष्करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां महावह जातवेदो लक्ष्मीं मनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽस्मान् विन्देयं पुरुषानहं यः शुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाज्जवन्महं
प्रियः पञ्चदशर्थ श्रीकाम आसततं जपेत् पद्माने पद्मौरु पद्माक्षी पद्मसम्भवे तुम्मा भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यम् अश्वदाहि गौधाहि धनदाहि महाधने धनमे दुष्टतां देवे सर्वकामाक्षदेहि मे पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तक्षादिकपुमृतं प्रजानां भवति माता आयुष्मन्तं करोतु माम् धनमग्निर्धनं वायुः धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनते सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो महं दधातु सोमिनः न क्रोधो न समाच्छर्यं न लोभो न शुभामतिः भवन्तु कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्ततः वर्षन्तु ते विभावरी दिवो अभ्रस्य मुदुतः रोहन्तु सर्वबीजान्यब्रह्मदिवोजहि पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय दाक्षे विश्वप्रिये विष्णुमनूनुकूले तत्पादपद्म महि सन्निधस्त्वा सा पद्मासनस्था विपुलकटित्री पद्मभद्राय दाक्षी गम्भीरावर्तनाभिस्तनभरनिमिता शुभ्रवस्त्रोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यै गजेन्द्रियै मणिगणखचितै स्नापिता हे मुकुम्भै नित्यं सा पद्महस्था मम वसुगृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीर्क्षीरसमुद्रराजधनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपां पुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्ध विभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सर्जितां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर् जयलक्ष्मीर्सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा वराङ्कुशोपाशमभीतिमुद्रां करैवहन्ते कमलासनस्तां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेहमाद्यां जगदीश्वरीं त्वां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते सरसजनलये सरोजहस्ते धवलतराशुगन्धमा आल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीदमह्यं विष्णुपत्ने क्षमा देवी माधवी माधवप्रियं विष्णोः प्रियसखि देवे नामान्यञ्च्युतवल्लभं महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्य मायुश्चमारोग्यमावृद्धातु अवमानमय्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं सततं संवत्सरं दीर्घमायुः ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम् अंबिकतनया गजानना अंबिकतनया गजानना अंबिकतनया गजानना अंबिकतनया गजानना गजवदना गणनाथ गजानन गजवदना गणनाथ गजानन पाहि गणेशा सेनायका पाहि गणेशा सेनायका अंबिकतनया गजानना अंबिकतनया गजानना त्रिभुवन पालक मंगलदायक त्रिभुवन पालक मंगलदायक विद्याबुद्धि सिद्धिप्रदायक विद्याबुद्धि सिद्धिप्रदायक पाहि गणेशा विनायका पाहि गणेशा विनायका
ಗಜಾನನ ಅಂಬಿಕತನಯ ಗಜಾನನ ಗಜವದನ ಗಣನಾಥ ಗಜಾನನ ಆಹಿ ಗಣೇಶ ವಿನಾಯಕ ಅಂಬಿಕತನಯ ಗಜಾನನ ಭುವನ ಪಾಲಕ ಮಂಗಳದಾಯಕ ಬುದ್ಧಿ ಪ್ರದಾಯಕ ಆಹಿ ಗಣೇಶ ವಿನಾಯಕ ಆಹಿ ಗಣೇಶ ವಿನಾಯಕ ಆಹಿ ಗಣೇಶ ವಿನಾಯಕ ಅಂಬಿಕತನಯ ಗಜಾನನ ಗುರುವರನ ಪಾವನನ ಗುರುವರನ ಪಾವನನ ಸದ್ಗುರುನಾಂ ಗುರುನಾನಕನಾಂ ಗುರುವರನ ಪಾವನನ ಸದ್ಗುರು ಸಾಯಿ ಪಾವನ ಗುರುವರನ ಪಾವನನ ಸದ್ಗುರುನಾಂ ಗುರುನಾನಕನಾಂ ಗುರುವರನ ಗುರು ಸಾಯಿ ಬಾಬಾ ಗುರುನಾನಕ ನಾಮ ಜೈ ಬೋಲೋ ಸಾಯಿ ಬಾಬಾ ನಾಮ ಜೈ ಗುರುನಾನಕ ನಾಮ ಜೈ ಬೋಲೋ ಸಾಯಿ ಬಾಬಾ ನಾಮ ಜೈ ಬೋಲೋ ಸಾಯಿ ಬಾಬಾ ನಾಮ ಬೋಲೋ ಜೈ ಬೋಲೋ ಸಾಯಿ ಬಾಬಾ ಶಾರದೆ ಜಯ ಶಾರದೆ ಆದಿನಾಥಿನಿ ಶಾರದೆ ಆದಿನಾಥಿನಿ ಶಾರದೆ ಜಯ ಶಾರದೆ ಆದಿನಾಥಿನಿ ಶಾರದೆ ಶಾರದೆ ಜಯ ಶಾರದೆ ವಿದ್ಯದಾಯಿನಿ ಶಾರದೆ
సత్యసాయిశ్వరి అంబ జగదీశ్వరి సత్యసాయిశ్వరి అంబ జగదీశ్వరి కళ్యాణి కాంతిపురి కామాక్షి సత్యసాయిశ్వరి అంబ జగదీశ్వరి సతీశ్వరి అంబ పరమేశ్వరి మాతంగి మధురాపురి మీనాక్షి మాతంగి మధురాపురి మీనాక్షి సత్యసాయిశ్వరి అంబ జగదీశ్వరి కళ్యాణి కాంతిపురి కామాక్షి సత్యసాయిశ్వరి అంబ జగదీశ్వరి సతీశ్వరి అంబ పరమేశ్వరి మాతంగి మధురాపురి మీనాక్షి మాతంగి మధురాపురి మీనాక్షి సరి అంబ జగదీశ్వరి శాంతి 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 సమస్తలోకా సుఖినో భవంతు సమస్తలోకా సుఖినో భవంతు సమస్తలోకా సుఖినో భవంతు ఓం శాంతి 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की